पशुओं का जिक्र, पशुओं की फिक्र, पशुपालक मंच यूट्यूब चैनल पे अजय मेहरोली की तरफ तै सारे भाइयां नै राम राम भाई। और आज पहुंचे गांव बड़म्बा, जिला रोहतक में, ऋतिक भाई के पास में। भाई, पशुपालन के पीछे बहुत ज्यादा शौक सै भाई इस भाई का भी, क्योंकि भाई पहले भी वीडियो बनाई है। और भाई, इस गांव में तो बहुत बढ़िया बढ़िया अच्छी नस्ल के पशु निकल के गए हैं। भाई, एक दिन की कटिया 1 लाख रुपया की सेल हुई थी, वा वीडियो भी हमने बनाई थी, लगभग वा 10 लाख लोगों ने देखी थी। प्रदीप डॉक्टर भाई भी हैं साथ में, आज के टाइम में बहुत बढ़िया करड़ी तैयार कर रखी है। तो ऋतिक भाई भी अब नस्ल पर काम करने लग रहे हैं भाई। आज की वीडियो में कुछ ना कुछ नॉलेज जरूर मिलेगी, सारी वीडियो देखियो। तो बार बार स्वागत है ऋतिक भाई का, उनके पूरे परिवार का, और भाई गांव गुआंढ में तो भी कई भाई पहुंचे हैं, सारे का स्वागत है। भाई जी, राम राम। राम राम भाई जी। राम राम कर दो जी आप भी। पशुपालक मंच यूट्यूब चैनल देखण वाले सभी भाइयां नै हाथ जोड़ के भाई राम राम। और ठीक हो भाई जी? जमा बढ़िया भाई साहब। चलो भाई, कटेसरा वीडियो बनाई थी ठीक 30 मिनट पहले। अर डॉक्टर साहब ने बोले, भाई आजा, दो माणस भी आ रहे हैं भाई, अपना जितेंद्र भाई आ रहे हैं अपना कलंगा गाम तै। मैं भाई फिर तो जरूर पहुंचेंगे। ये रोड इसे बन गए, 152 डी पे आए हैं भाई, बेरा ही कोनी लगा। बहुत फास्ट हो गए भाई साहब सारे, न्यू मान लो टाइम का पता ही नहीं लगता इब तो। बेरा कोनी लगता। तो भाई पढ़ाई में के चल रहा है, हो गया कंप्लीट वो कोर्स तेरा? भाई साहब, इब फिलहाल मेरी इंटर्नशिप चल रही है, मतलब लास्ट स्टेज चल रही है, मतलब 10-15 दिन की रह रही है। पूरी बात बता, या जो सुपवा बोलते हैं लखमीचंद यूनिवर्सिटी में कौन सा? भाई साहब, मैं करया करूँ दादा लखमीचंद यूनिवर्सिटी रोहतक में टेक्सटाइल डिजाइनिंग का कोर्स। अच्छा। इसमें मेरा काम होता है, मतलब बेसिक बता दूं कि धागे से कपड़ा बनाना और कपड़े से कोई फाइनल प्रोडक्ट बनाना, क्या हम डिजाइन करके कुछ भी बना सकते हैं। अच्छा। कि हम धागे से किसी चीज को क्या आकार दे सकते हैं, उसको वीविंग करके। भाई साहब, जो भी कपड़े ते बनी चीज दिखे आपने, वो टेक्सटाइल रिलेटेड चीज हो है। वाह जी। मान लो गाड़ी का इंटीरियर, बाइक का टायर, सब कुछ टेक्सटाइल रिलेटेड चीज होए हैं। अच्छा जी। मतलब जो भी चीज होए हैं, मतलब टीन शेड भी होने, जो प्लास्टिक और फाइबर मिक्स होता है, हाँ। वो भी टेक्सटाइल डिजाइनिंग के अंदर आती है। तो ये आपने अपना लखमीचंद यूनिवर्सिटी तै डिग्री कर ली है? हाँ, डिग्री भाई साहब कंप्लीट होने वाली है, बस लास्ट वो चल रहा है, मतलब इंटर्नशिप का टाइम चल रहा है। और पशुपालन में भाई? पशुपालन में भाई साहब मेरे भाई ने काम स्टार्ट कर रखा है, मेरा भी थोड़ा सा रुझान है क्योंकि भाई का है। अच्छा। भाई ने नौकरी मिल गई थी, प्राइवेट जॉब, वो छोड़ के ने यो काम शुरू करा था। अच्छा। और भाई साहब, मैंने तो सही बताऊं, मैं खुद करण लाग रहा हूँ, मन्ने तो यो काम घणा अच्छा लागे है। बढ़िया लागे। प्राइवेट जॉब करने तै तो बढ़िया भाई साहब, पर उस खातर आपियां ने के करना पड़ेगा, आपियां ने नीड और फिर ब्रीड और फिर फीड। फिर फीड। भाई इन पे काम करना पड़ेगा। यो जो समझ गया ना भाई साहब, वो ही कामयाब है, किसी से इंस्पायर होकर नहीं करया। हमने नीड थी, इसने लाग्या कि मैं पशुपालन में अच्छा कर सकूं, तो इसने अच्छा कर लिया भाई साहब। तो ये भी इसका हमने बढ़ाना लग रहा है, धीरे धीरे ब्रीडिंग पे काम करने लग रहे हैं। तो कितनी कटियां आज अपने धोरै टोटल? कटियां होंगी भाई साहब 8-10 तो हैं, मतलब, और जो अच्छे अच्छे घर के हैं सारी? सारी घर के भाई साहब। तो कै सेल करने वाले कै पशु आज? सेल करने वाले दिखा देंगे भाई साहब, तीन दिखा देंगे आज। तीन दिखा दोगे? एक नंबर तै शुरुआत कर लो फिर भाई, मौसम का भी, क्योंकि देखो बोला संध्या समय अर्थ सूरज का वो भी थम थम चालण लाग रहा है, है कि नहीं? तो भाई दिन छिपण वाला है, पशु दिखाओगे साथ के साथ भाई, जो भी जानकारी होगी वो सच्चाई के साथ देनी है ऋतिक। भाई साहब, जमा अपनी एक भी झूठ नहीं पाओगी, अभी ना तो झूठ का व्यापार करा, ना आपियां ने झूठ बोल के किमें बेचना भाई साहब। सही बात है। अपने घरां खड़े हैं, कोई दिक्कत नहीं, और बना लेंगे, जगह कम पड़े, इस मजबूरी में बेचने पड़ रहे हैं। अच्छा। क्योंकि इब ये सारी कटिया प्रेग्नेंट है, ये सारी ब्याऊंगी। क्या डिटेल है ऋतिक काटड़े की? काटड़ा भाई साहब, एज में तो इब 7 तारीख ने हो जाएगा 19 महीने का। 19 महीने का। माँ इसकी भाई साहब जो अपनी कटिया चैंपियन रही थी ना, डीएफए में चैंपियन रही, जो सेकंड पोजीशन आई थी। हाँ। और उसका यो बेटा है भाई साहब, उसके पहले ब्यात का। अच्छा। और माँ थी प्रॉपर कति प्योर का है ना, 20 किलो वाली। प्रॉपर 20 किलो वाली है, आड़े पैदा हो रही अपना गांव में। अच्छा। और अपना गांव में लेके आए थे हम खरीद के। अच्छा जी। तो भाई हम तो के बेरा झूठ बोल दिया, गांव में पता कर सके, हम एड्रेस दे देंगे अगले का। कोई दिक्कत नहीं। इसकी माँ गई थी भाई गुजर। तो एक बात बताइयो, कौन से बुल का बेटा है? यो भाई वो भी ब्रीड पे काम करे हैं, पर वो एचएलडीबी का चयन करया करते, तो यो उनने वो भी स्ट्रॉबी दी थी। एम466 का भाई साहब यो। एम466 का बेटा, माँ का दूध 20 किलो, 19 महीने 7 तारीख ने। आज तै 5 दिन बाद। हाँ, 5 दिन बाद भाई साहब। 19 महीने इसकी उम्र हो जाएगी। हाँ। बाकी काटड़ा भाई ने बहुत सुथरा तैयार कर रखा है। के डाइट प्लान चला रहा है भाई का? भाई साहब, इसका तो शुरू शुरू में दूध प्याया था। हाँ जी। ईब थोड़ा बहुत इसने राई टच दे देवा। हाँ। अच्छा जी। हाँ। के फायदा लग गया राई टच देने का आपने इस तै? राई टच तै भाई साहब, मतलब शरीर में थोड़ा सा फुलाव भी आवा है और शरीर में लाल था यो घणा, क्योंकि अच्छा। इन्नै न्यू मान ले गेहूं का टेम चाल रहा था, तो यो भीतर बंधा रहा करता, तो यो थोड़ा लालक सी आण लाग गई थी इनके शरीर पे। अच्छा जी। देख लो, सब तै इसका काला रंग पड़ा है, क्योंकि इस तै राई टच जाण लाग रही है। काटड़िया का रंग दूसरियां के देखो लालपणे में है। इस तै कै कै ml दो हो? इस तै भाई साहब एक सिरिंज भर के दिया करे, मतलब जितनी भी काटड़िया का भी शुरू कर दे भाई। भाई साहब करेंगे इनका भी, क्योंकि एक ये देखो भाई, या कोई न्यू नहीं है कि बोली बनाई, एक बिना यूज करने वाला। मेरे ख्याल इसी कई भाई ने थ्रो भी कर रखे होंगे। भाई साहब, इसी से तो हमने तीन तासले ले रखे, सही बता दियो आपने। ये तीन तासले ले लिए भाई सलमान। और भी भाई साहब, ये जो और अपनी भैंस उन तै भी रूटीन में चलण लाग रही है, भाभी दिखावांगे। रूटीन में, बहुत बढ़िया भाई। लगभग भाई साहब, या हमने प्या ली होगी 56-57 लीटर। 56-57 लीटर? हाँ। वाह भाई, ये तो न्यू मान लो भाई, फेवरेट है आपकी राई टच। फेवरेट भाई साहब, नू हो रही है या इस प्राइस रेंज में इस तै टॉप का रिजल्ट कोई सी का है ही नहीं। अच्छा जी। हमने सारी यूज करके देखी, सारी। हाँ जी। या पूरी की पूरी उस भैंस तै प्या रखी है। दिखाइए भाई। वो ल्याण लाग रहे। हाँ जी। इनकी रूटीन में चाल रहा है। या रूटीन में चाल रही है। हाँ। भाई जी। यो देखो, यो मेरे ख्याल इसका पहले आला जो मॉडल था, इस तै पहलड़ा, हाँ। यो कती शुरू वाली थी, वा भाई ने यूज कर ली। हाँ, हाँ। 2-2 लीटर की ल्याओ भाई। ना, ना भाई साहब, 5-5 की भी ल्यावां जुकर। अच्छा, अच्छा। पर इबे इतनी नीड नहीं थी, क्योंकि इबे इनका रह रहा 2-2 महीने, 3-3 महीने ब्याण के। अच्छा। तो आप इबे जुकर कट्ठी 5-5 लीटर की ल्याया करां। 5 लीटर की। हाँ, इब एक ब्याण वाली थी तो दो या रूटीन में धरी रहा करे अपने धोरे। क्यों अभी वो अपनी से चैंपियन काटड़ी उस तै भी देवां, हाँ। तो भाई ने बहुत अच्छा रिजल्ट लग गया इसका। भाई साहब, बहुत बढ़िया रिजल्ट है। हाँ। कोई नू नहीं कि किसी की प्रचार करण लाग रहे हैं। जो बरती होड़ चीज है वो दिखाओ। बरती होड़ यार, जेन्युइनली 57-58 लीटर प्या रखी है। वाह भाई वाह, तोड़ कर रखे ऋतिक भाई ने। और उसा फायदा मिल रहा है ना, तो कौन रुपये गेरा था भाई? ये तो भाई साहब अपने धोरे कापी थी जिसमें लिखतम होया करती सारी चीजां की। हैं। और वा गल कै पाट गई, वो पानी पूनी में भीजी जाया करती, नहीं तो सारे लिख के भी दिखा दें, 5 लीटर इब ले, 2 लीटर इब ले। ये चीज लिखनी जरूर चाहिए डेयरी में, ताकि पता चलता रहा आदमी ने के खर्चा हो रहा है, के बचत आ रही है। भाई साहब, वो ये है ना कि इनके नीचे गोबर के लिए गोबर हो रहा, खुर कटाई जावां और बेरा लग गया। बचे के में हाथे ना। तो फायदा नहीं है। हाँ। तो भाई, यो कटड़ा तैयार कर दिया भाई ने, बहुत सुथरा, साफ सुथरा है। और भाई, टेस्टिकल साइज भी देख लो, 19 महीने की उम्र में बहुत अच्छा है। नाम के धर रखा है इसका भाई? नाम इसका भाई साहब यमराज धर रखा है। यमराज? हाँ। अरे, यमराज की तो सवारी है यार झोटा। तो यो ये सोच के भाई साहब नाम धर दिया था यमराज। अच्छा, अच्छा। लाडा के पाल रखा है यो भी। देखिए। और भाई ने नाम धरा था। भाई ने नाम धर दिया। हाँ। तो भाई यमराज बुल, यो देखियो, यो नाम नहीं पाओगा कित्ते भी ना। तो कई है, गोलू टू भी है, और भाई बादल टू भी है, और भी कई हैं भाई जिनके पाछे टू लग गए हैं, मतलब दोबारा नाम आ गए हैं। बाकी यमराज नाम शायद किसे बुल का पाओगा भाई। भाई साहब, एक और खास बात बता दूं, इसकी बेबे ब्या री है जो कति फर्स्ट थी उस भैंस की, हैं। गांव में दूसरा ब्यात में है। कितना दूध है? 18 किलो मौके पे दूध तैयार है। कदे को भाई नू सोचे कि झूठ बोले, जाके चेक कर सके। अगला घर पता, एड्रेस सबके में बता देंगे, नंबर दे देंगे। या ओरिजिनल जानकारी आएगी। या जानकारी है भाई साहब। क्योंकि बेबे का जो दूध है वो भी देखना जरूरी है। क्या मोल करेगा इसका? इसका भाई साहब, अगर कोई पंचायत लेना चाहोगी तो जो भी मुट्ठी भींच के देंगे, दे जाओगे। हाँ। और को भाई ऊं चाहवे है अगर अपना पर्सनल यूज खातर, हाँ। तो 2,10,000 रुपये हम दे देंगे। 2,10,000 का सेल करेंगे भाई। पूरी जानकारी है, M466 का बेटा है, माँ का दूध, भाण का दूध, सारी क्लियर बता दी। भाई साहब, इसका स्ट्रॉ भी धरा था अपने धोरे, पर वो चूहा ने काट दिया। अपने पास काफी स्ट्रॉ रखे थे। बहुत बढ़िया, साफ सुथरा कटड़ा है भाई, और 2,10,000 में सेल करना है। ले आओ भाई, पैसे लेकर आओ। इसकी माँ के वा? ना, ना, इसकी माँ नहीं, बस अब इसकी माँ गई थी गुजर। अच्छा, अच्छा। इसकी बहन भी दिखा दें आपने। ले आओ जी। भाई, पशु नहीं पोसदा तो टीका मत ला करो, टीका है जहर, और गवर्नमेंट ने भी भाई बैन कर रखा है। बाकी थारी भाभी बताओगी। पहले मैं भी नुए कहा करती थी, टिक्का लगा दे, पर जद तै या देण लागी हूँ ना, टिक्के की नौबत नहीं आई है। तो तम भी आज तै ही शुरू कर दो राइट मिल्क बूस्टर। या सभी मेडिकल स्टोरां पर, ऑनलाइन भी मिल जाएगी। और अधिक जानकारी के लिए इस नंबर पे कांटेक्ट कर सकते हैं आप, 7890042000। या आ गी यमराज की बेबे। हाँ भाई साहब। यमराज बुल की बेबे है भाई। यमराज की बेबे है भाई साहब। या भी देखो, एक इसने कोइंसिडेंस लगा लो, किमे भी लगा लो आप। हाँ जी। इसका जन्म भी 7 तारीख का और उसका जन्म भी 7 तारीख का। इसका भी 7 तारीख का जन्मदिन है। कौन से बुल की बेटी है भाई या? या है भाई साहब बजरंगी लजवाना की। वाह भाई वाह, ये देखो बजरंगी के, वो क्या करे कई बार नील बोल्या भाई, इब तो मलाई मिल्किंग दिखा था, इब कई हजार काटड़ी दिखानी है मन्ने। भाई साहब, या नु मान लो 8 महीने की होगी 7 तारीख ने। अच्छा। हाँ। 8 महीने की होगी 7 तारीख ने। वाह भाई वाह, ये देखो भाई, बजरंगी लजवाना की बेटी यार, बहुत ही बढ़िया कटड़ी तैयार कर रखी है भाई ने। लेंथ देखो और पूठा देखो एक बार, चलाई जरा परली साइड ने। और भाई एक चीज बताऊं, आप वाली बात है भाई, लेंथ, पुट्ठा, चेहरा मोहरा, सारी चीज बढ़िया है, पर मन्ने इसकी ब्लैकनेस बहुत गजब की लग रही है भाई। ब्लैकनेस भाई साहब, इसका राज वो है, राइट एच देवां हां। हाँ। और भाई साहब पहले कैल्शियम भी दिया करते। अच्छा। राइट कैल्शियम भी इस पे यूज करया होड़ा है, डेली एक सिरिंज भर के दिया करदे। हाँ, हाँ, हाँ। और भाई साहब इसका शुरू शुरू में राइट काफ प्याया था, जिस तै या बची थी, जीवन दान दिया था राइट काफ ने। जीवन दान। जीवन दान। मरण में थी कती। क्योंकि भाई साहब या 2 ही दिन की राखी थी, इसकी माँ दी थी बेच आपियां ने। अच्छा, अच्छा। और सेल होने के बाद इसकी माँ गई थी मर। अच्छा। और वा सेल भी जब करी थी, 50,000 की ली थी आपियां ने। अच्छा। अगल्या पे। अच्छा जी। और आपियां ने एक महीना पाछे अगले दी कह भी दी थी, भाई चाहे हमारी 5 लाख की दे दो। क्यों? क्योंकि या काटड़ी म्हारे पैसा वाली नहीं, इसका रोज दस्त लागदे। हाँ, हाँ। और बुरा हाल रहंदा। फिर ईब ओके तैयार कर रखी भाई, बखो बात करी आपने, या चीज जच्चा है भाई। भाई साहब, भाई के मेहनत है सारी, जो भी कर रहा है, यो कर रहा है, सारे पशुआं ने यो कल्ला संभाल रहा है। अगर ईब इसने कोई न्यू कहता भाई हमने या काटड़ी पसंद आएगी, तो बेचो इसने। ना भाई साहब, सेल कोनी करा, इसके 3 महीने की गए, 3.5 लाख रुपये लाग गए थे। 3 महीने की गए? 3 महीने की गए। फिर भी सेल ना करी? ना करी भाई साहब। और इब भी ना करा? ना, इब भी नहीं करा। इसने घरां ए रखेंगे। या घर पे रहेगी भाई साहब, अपने धोरे पे तो कुछ तो रहना चाहिए इनका। के नाम धर रखे इसका? इसका भाई लक्ष्मी नाम है, प्यार ते लक्ष्मू कहा करां। लक्ष्मू, हाँ। लक्ष्मी नाम है, बहुत बढ़िया कटड़ी है, बजरंगी लजवाड़ा की। ले भाई अगली। आज की वीडियो में भाई बहुत कुछ सीखने में मिलेगा, अपने ब्रीड दिखाओगे भाई ने कही थी ना, नीड मतलब जरूरत। हमने यो काम क्यों करना पड़ा, हम क्यों कर सकां यो काम? हाँ। या बात जो समझ गया ना, एक तो भाई किसे ते इंस्पायर होके इस काम में बढ़ गया। हाँ। अगर देख लिया भाई उसकी 10 लाख की बिक गई तो मेरी भी बिक जाएगी, नहीं भाई नहीं बिके, बहुत मेहनत करनी पड़े 10 लाख की बेचनी थी भी। हमने क्यों जरूरत है यो काम धंधा करना का, हिम्मत होने, खुद गोबर के लिए गोबर होने की क्षमता हो, जद यो काम करना चाहिए भाई साहब, क्योंकि यो एक टाइम के बाद प्रॉफिट देगा। टाइम के बाद, इसमें पहले मेहनत मांगा है। पहले भाई साहब, इनमें मैं सही बताऊं, सारा कैलकुलेशन हमने ला के देखे, इनमें बचे हैं सिर्फ काटड़ू। काटड़ू बच्चा है इसमें। भाई साहब, इसमें जो ब्रीड हम तैयार करा है ना, वह बचेगी म्हारे। कोई कितना ही कीमे लगा लो, कितना ही कीमे के अंदर म्हारे नू बचे है दूध में, वह सारे लाग जाए भाई साहब, इन पे बहुत खर्चे हुए हैं। कुल मिला के आखिर ने न्यू मान ले भाई, तैयार कर है ना, अगर अच्छा तैयार कर दिया नस्ल, हाँ। तो दो पीसे अच्छे बच दो पीसे अच्छे बच जाएंगे। इब इसके पीछे नॉर्मल की होंदी तो भाई इसके कुण 3.5 लाख रुपए लगाए। ये देखो भाई, ये सारी स्ट्रा धर रहा है भाई, इनमें तो मेरे ख्याल है ये बजरंगी के घणे लाग गए मने। बजरंगी भाई साहब फेवरेट बुल अपना, क्योंकि अच्छा। भाई साहब उसके रिजल्ट हैं। रिजल्ट हैं। बहुत बढ़िया रिजल्ट है भाई साहब। अपने नु मान लो सारी जितनी भी अच्छी भैंस है ना, सारी बजरंगी ते प्रेग्नेंट है। अच्छा। बाकी कुछ मास्टर ते हैं जो 30 का रिकॉर्ड है जिसकी माँ का। अच्छा। और भाई साहब किंग ते भी है, अपना अर्जुन का भी है, राका डोब का भी रिजल्ट है अपने धोरे। जी, जी, जी। भाई साहब अपना नु है कि मेहनत तो करनी है, अच्छी चीज पे करे। कुल मिला के भाई का मतलब यो है, बोला नहीं किसी से दोस्ती और नहीं किसी से बैर, जो चीज भाई रिजल्ट सै वा सबकी दिखावांगे। गलत है। ये देखो भाई, ये सारे इसमें चाहे राका डोब गा लिया, चाहे भाई इसमें बजरंगी लजवाना गा लिया, चाहे इसमें मास्टर लजवाना गा लिया, चाहे इसमें किंग का लिया। जो भी न्यू लागे भाई बढ़िया बुल, उसका सीमन धरवा दे यहाँ पर। आपी भाई साहब, मतलब, घूम फिर के देखा, हाँ, चाहे वो ब्रीड ने सुधारदा हो, अच्छा जी। किसे भी वे में सुधारदा हो, बजरंगी का आपियां ने ब्रीड कैरेक्टर इतने बढ़िया लागे, उनके बच्चा में, खुद के नहीं, उनके बच्चा में जाण वाली प्रोजनी है, हाँ, हाँ। उसमें बहुत बढ़िया रिजल्ट लागे। आगे दूध का हम खुद देखेंगे, दूध का ही बतावेंगे। सही बात। बाकी हमने दूध लाइन के भी जो मास्टर हो गया और अर्जुन कुंगड़ हो गया, तूफान कुंगड़ हो गया, हाँ, हाँ। बाकी बजरंगी के भी बहुत लाइव मिल्किंग चली है, बहुत अच्छा दूध पाण लाग रही है। अच्छी आन लाग रही। तो भाई साहब, या भाई भैंस है, इसकी क्या डिटेल है? भाई साहब, यह है चौथा ब्यात में। अच्छा। और भाई साहब, इसने दो ब्यात ते अपने पास में है। कितना दूध काढ़ा है? इसने भाई साहब पीक पे अपने पास दूध दे रखा है 19 किलो। अच्छा जी, कौन से ब्यात में? भाई साहब, इन्हें थर्ड में दिया था 19 किलो, झूठ नहीं बोलांगे 1% भी। अच्छा। कहण ने तो 20 प्लस भी कह दियो है। इबे एक हफ्ता ते फालतू लेवेगी कि एक हफ्ता तो कम ते कम मान के चालो लेवेगी ब्याण में। चौथे ब्याओगी? चौथे ब्याओगी। एक हफ्ता तो कम से कम लेगी। और भाई 20-22 किलो दूध की उम्मीद मान सको? भाई साहब, हम तो 19 ही कहांगे, हमारा तो 19 दे रखा है, कोई 18 मान लियो चाहे। वाह भाई वाह, बहुत बढ़िया ऋतिक भाई। तो देखो भाई, इन्नू कहा चाहे 18 मान लियो इसका, 19 तो कंफर्म अपना। 19 अपने काढ़ रखा भाई साहब, आप इन्नू कोनी कहो, हमारी तो 25 काढ़ देगी, हमारी तो म्हारा 19 काढ़ रही है। और अगला का 18 पक्का काढ़ देगी भाई। चलो भाई, कै रुपया ही बेचोगे इन्हें? भाई साहब, यह भी सही दाम में सेल करते हैं, 2,10,000 रुपया में। लेनी देनी? लेनी देनी भाई साहब। 2,10,000 रुपया में सेल करेंगे। जो डिटेल भाई ने बताई है, वा 100 के 100 पक्की है। पक्की है भाई साहब। अरे, एक खास बात और बता दूं, दो काटड़ी तो इसकी अपने धोरे हैं। तीसरी अगला जिसके ब्याह री थी, उसके छोड़ कै आ री है। अच्छा। तीन में भाई, तीन की तीन बार तो काटड़ी ला रही है। मतलब जो दूध लिया इसका, वो तो था खर्चा। हाँ। पर इब म्हारे धोरे इसकी काटड़ी बच जा। भाई साहब, इसकी काटड़ी अगर एक बार दिखा दूं ना आपने, आदमी की देख देख भूख भाजेगी। ले भाई, भूख भजा, शाम का टाइम हो रहा है। या आगी भाई, भूख भाजे काटड़ी जो भाई बतावे है। कितनी उम्र है? भाई साहब, इब इसने दो दांत तोड़ दिए जुकर। और या प्रेग्नेंट हो रही है 3 महीने की, मास्टर बुल तै। मास्टर बुल तै 3 महीने की प्रेग्नेंट होगी भाई, ये मास्टर लिजवाणा। मास्टर लिजवाणा तै। अच्छा जी। और भाई साहब, इसके इतनी बारी प्रेग्नेंट होने का रीजन भी यो है कि यो दो बार थोड़ा, एक बार इन्फेक्शन में आ गई थी या। अच्छा, अच्छा। जुकर शुरू में सीमन धरवा तो हाथ का थोड़ा वो मान गई थी। या कौन से बुल की बेटी है? या भाई साहब, या पीछे तै प्रेग्नेंट होकै आई थी। इसका नहीं बेरा। इसका नहीं पता, देखो। सही बात। सींग आज ती छिड़वा नहीं रख्या इसका। जेन्युइन तो सींग है, इतना सुथरा सींग हो। सुथरा माथा है भाई। और सुथरा माथा है, सुथरा फेस क्वालिटी है। पीछे तै पूठा दिखा दे एक बार। बिल्कुल भाई, घुमाइए। ये देखो भाई, बहुत बढ़िया क्वालिटी है। थोड़ी ही गड़बड़ में आ गई थी, इसलिए थोड़ी लेट प्रेग्नेंट होए, नहीं तो भाई साहब, इब या न्यू मान लो 5-6 महीने ही प्रेग्नेंट भी होंदी। फिर के विचार बन रहा है, इसने घरां रखोगे? ना भाई साहब, या घरां रहेगी। बेचनी नहीं है। उसकी वा एक छोटी बेबी भी, वा भी इसी है। मतलब कहने का मतलब यो है, जो भी जिसा भी ब्रीड हम यूज करेंगे ना, हाँ, इस तै बाद लेके आओगी, इस तै अच्छी लेके आवे है। अच्छी लेके आवे है। गौ माता जरूर रखे भाई, कै हैं अपने? अपने भाई साहब दो हैं, एक, अच्छा, इसकी माँ है, एक या है। अच्छा जी। भाई साहब, इसकी माँ तो न्यू मान लो म्हारे खातर देवी, वो कह नहीं करे, गौ माता है। गौ माता। गौ ने माँ दर्जा है ना, न्यूए कोनी मिल रहा, कुछ सोच समझ के मिल रहा है। कुछ सोच समझ के दिया। यो हमने भाई साहब देख भी लिया म्हारे। अच्छा जी। म्हारे दो काटड़ी तैयार करी, जिनकी एक की माँ मर गई थी, इसकी दोबारा भी माँ बेच दी थी, वा भी एक्सपायर हो गई थी। अच्छा। तो भाई साहब, या भी 2 दिन की उससे ने पाली थी जो म्हारी मेला में चैंपियन बनी। अच्छा जी। या चैंपियन इससे का दूध पी के बन रही है। अच्छा, या जो बजरंगी काटड़ी है? हाँ भाई साहब। या गां का दूध पी के चैंपियन बन गई? गां का दूध पी के चैंपियन बन रही है। हम इससे पहले एक अपनी 1 महीने 27 दिन की भैंस ब्याह री थी, 23 किलो दूध था और उसका अचानक हार्ट अटैक आ गया था। अच्छा, अच्छा। बैठी बैठी के, और वा गुजर गई थी। वा गुजर गई थी। तो भाई साहब, उसकी कटिया कुछ भी नहीं पीवे थी, ना वो बहुत निपला तै दूध पीवे थी, हम तो छक लिए थे। भाई साहब, रो रो के दिन लिकड़े थे, घर के रोवे थे कि पाप हो गया, पाप हो गया। हाँ। बोल्या, अगर और कोई सी मर जाए तो भी संतुष्टि आ जाए। बोल्या, एक पाप और होगा घर ने। हाँ। तो भाई साहब, एक गौ माता लेके आए जिसने म्हारी वा भी पाल दी, या भी पाल दी। अच्छा। भाई साहब, हमने न्यू उसका दूध काढ़ के भी देख्या, एक दिन तोल्या जरूर है। नेट 20 किलो दूध है भाई साहब, 20 तै थोड़ा बहुत मतलब कम था। वो सारा प्या है इनते? इनने तो प्या है भाई साहब। इस बार वाली काटड़ी तो न्यू मान लो हमने नी बाल्टी भी धरी है। अच्छा। पूरा ब्यात उससे ने चूंग्या है। वाह भाई वाह, यो भी एक अलग तरीके का तालमेल देखण ने मिल्या भाई। भाई साहब, अगर क्लिप लगा सको तो वीडियो भी भेज दूंगा। इससे तो पोसे है। अच्छा। और सारा दूध इससे ने प्यावा, अपना जाम्या होड़ा तै भी नहीं प्यांदी है। चलो, दिखाइयो मन्ने एक बार जरूर। मैं आप तै क्या डिटेल है गाय की भाई साहब? या भाई साहब, फर्स्ट टाइमर ब्यावगी और न्यू मान लो 1 महीना इसका ब्याण का रह रहा है। अच्छा जी, पहले ब्यात में ब्यावगी, 20 किलो की माँ ने दे रखी? इसकी माँ ने दे रखा है भाई साहब। चलो भाई, not for sale है, सेल करो? ना, या सेल कर देंगे भाई साहब, क्योंकि जगह की थोड़ी तंगी हो रही है। के मोल करोगे? इसका भाई साहब दे देंगे 40,000 रुपया में। 40,000 में सेल कर देंगे भाई, फर्स्ट टाइमर है, बच्चा देगी, 20 किलो की माँ ने अपने घरां काढ़ रखी। अपने घरां काढ़ रख्या, थोड़ा चला के दिखा। आज भी अपने घरां ही खड़ी है भाई। अच्छा, एक मेन चीज भाई, स्वभाव बड़ा शांत है। बहुत बढ़िया भाई साहब, गौ माता तो शांत होवे है। हाँ, कत्ती शांत स्वभाव है। कोई भाई घर बरताऊ खरीदना चाहता हो, 40,000 रुपये रेट सै भाई। भाई साहब, न्यू मान लो एक नंबर की है, एक नंबर की क्या करें। अच्छा। न्यू मान लो बहुत बढ़िया लिकड़ेगी। पंचायती मतलब उसकी है, खागड़ की है, न्यू नी कि किसे सीमन सामन की झूठ बोल दिया। जो बात है ना भाई साहब, वाए बतावेंगे। वाए बतानी चाहिए भाई। आपने तो डायरेक्ट क्रॉसिंग करवाई थी। 40,000 रुपये इसका मोल है, स्वभाव शांत है। थोड़ा कैमरे में भाई साहब, इतने लोगों ने देख कर न्यू मानने है। तो ऋतिक भाई, इब न्यू मान लो पशुपालन में काम कर रहे हैं। देखिए जसबीर भाई, दिखाइए घुमा के, ये इस साइड भी बढ़िया बढ़िया अच्छी नस्ल के पशु भाई राखे हैं, नस्ल के तैयार करने लग रहा है। देखो, पशुपालन में अगर आपने काम करना है ना, तो जी ला के काम करना पड़ेगा। बढ़िया चीज है, आपने अच्छे बुल का सीमन सेलेक्ट करना पड़ेगा। तो भाई, एक तो यो काटड़ा बेचना है, हाँ। एक गाय बेचनी है, हाँ, और एक भैंस। फोर्थ टाइमर जो भैंस है, वो बेचनी है। और मौज कर रखी हो ना अपना भाई साहब, है? भाई साहब, फुल मौज कर रखी है। मान लो, तीन बार ब्याई है, अगला के एक काटड़ी छोड़े ही, हाँ। हम तो वा भी लेवा तो दी कोन्या, वा भी घणी सुथरी थी। दो म्हारे रहेगी। दो म्हारे रहेगी। तो भाई, फोन नंबर के अपना? फोन नंबर भाई साहब, 8607450007। यो नंबर है भाई। यो नंबर है। दूसरा नंबर भाई साहब, 9812003056। ये दोनों नंबर है। दोनों नंबर है भाई साहब। भाई, नंबर आप कॉल कर लियो, कोई भी भाई खरीदना चाहता हो। और आगे आज जिसने कटड़ी तैयार कर ली ना, 2 साल पाछे मजा आओगा उस बात का। भाई साहब, हमने तो नुए सोच के नहीं कि म्हारे बचे यही है, हाँ, हाँ। और कुछ नहीं बचदा। अच्छा जी। कटड़िया की बचत है, तो हमने भाई साहब पहले घणी क्वांटिटी में थी, वो क्वांटिटी घटा के ना क्वालिटी पे काम करया है। इब अपने सबसे कम दूध की या है जो कि दो दांत में है और 15 किलो दूध है। दो दांत? दो दांत में इसने दिया। इब या 3, 3.5 महीने की ब्याण की इसका टाइम रह रहा है। अच्छा। 8 किलो मौके पे देनी भी लाग रही है। दूसरे ब्यावेगी आगे। दूसरे ब्यावेगी आगे। और कौन से बुल तै प्रेग्नेंट है या? या बजरंगी लजवाने तै भाई साहब। बजरंगी लजवाना तै। और बेटी कौन से बुल की है? या बेटी है, या कुलदीप भाई साहब है लजवाना से। हाँ, हाँ। उनके घर से आई हुई है, जो उनकी चैंपियन है, जो प्रदीप डॉक्टर साहब ने भी इसकी बहन सेल करी थी। अच्छा जी। 5 लाख की। जी। या उसी ब्लड लाइन से है, लेकिन या है, मतलब, वो लजवाना में कोई झोटा है, उसे की बेटी है। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत अच्छा है वो भी, उसका रिकॉर्ड भी बहुत अच्छा है। चलो, बहुत बढ़िया भाई। हाँ भाई साहब। तो कमेंट में भाई जरूर अपनी राय दियो, अक भाई कैसी भाई ने कटड़ी तैयार कर रखी है। राम राम सारा ने। राम राम जी सारा ने।